जय जोहार संगवारी मन ला, तुम्हार स्वागत हे फिर से एक नया ब्लॉग में। तो आज हरे गांव में गोवर्धन पूजा, तो मैं जात हूँ गोवर्धन पूजा तरफ, और तुमन ला दिखाए के कोशिश करूँ कि गांव में गोवर्धन पूजा होथे कैसे। तो वीडियो पूरा तक देखू और वीडियो में बने रहा, और मैं दिखात हूँ तुमन ला गोवर्धन पूजा कैसे होथे। तो संगवारी हो, एक बार कमेंट में बता दो कि मैं दिखत कैसे हूँ। और गोवर्धन पूजा अभी चालू नहीं होए, तो चालू होही तो हमन ओ तरफ जाबो अभी। तो एक बार कमेंट में बता दो भाई, तुम्हार भाई ह दिखत कैसे हे। तो हमार सोनू भाई भी यहाँ पे आ चुके हैं। हाँ, देख ला भैया। अब फुल माहौल बनाहूँ कहात हे। फुल माहौल हे, आज तो टंगिया निकालहूँ भैया। देखा तो का कहात हे, टंगिया निकालहूँ करके। तो तुमन ला दिखात हूँ मैं यहाँ गोवर्धन पूजा ला जात हन अभी उही साइड, अभी पूरा माहौल बनही भाई। तो संगवारी हो, यहाँ पे हमार गोविंद भाई भी आ चुके हैं। ये है सीजी। हाय कर दे भाई गोविंद भाई। ये है। ये हमार तोरन भाई यहाँ पे। ये दे, कैसे रे? अपन बारे में बता, अपन नाम बता। संगवारी हो, हमार कैमरामैन हे, जब कोई नहीं रहा तो कैमरा पकड़थे भाई। छोटे हे लेकिन काम बहुत बड़े हे एकर। ये सबके बड़े। तो संगवारी हो, अभी जात हन हमन उही साइड, गोवर्धन पूजा साइड, तो आप मन ला दिखात हन का का होथे। तो ये चश्मा कैसे लगत हे, बताओ पहली। अरे भाई। गुरुजी असन दिखत हूँ का? अपन डोकरा के चश्मा डाले रे। एक नंबर। पीछे तो कोनो दिखा यार, तबे तुमन ला दिखाऊँ। ये हमार गब्बर भाई। तो जाते हैं अभी रास्ता में हमन गोवर्धन पूजा तरफ। अब तो सीधा जाके चालू करत हन। अरे चालू। तो ये हरे हमार गांव के गोवर्धन। तो अभी यहाँ पे पूरा खाली हे, अभी कुछ दिन में माहौल बनही, पूरा भीड़ जमही। ये गोवर्धन खुंदाही, तो देख सकत हो कितना बड़े हे। कुछ कुछ ये दे हमार गांव, यही मेर गोवर्धन खुंदाथे हमेशा। तो अभी खाली खाली लगत हे, लेकिन देखना आधा घंटा के अंदर में पूरा फुल भीड़ जम जाही। तो मैं दिखात हूँ तुमन ला, वीडियो में ब्लॉग में पूरा बने रहा, देख सकत हो एक बार। तो ये हरे हमार गांव तालाब, देख सकत हो कितना बड़े हे। ये दे, दिखात हूँ तुमन ला। छोटे से गांव अतका जर तरिया। देखे दे, ये मंदिर जहाँ कल के ब्लॉग हमार शूट होय रहिसे, देखे हो कका वाले साथ। कका आज नहीं हे भाई, कका चल दे हे बाजा बजाए ला, और टीम के दो तीन बंदा और चल दे बाजा बजाए ला। तो तालाब, अरे तुम्हार भाई मैं। तो यहाँ तो राउत मन आवत नाचत नाचत, तो मैं तुमन ला दिखात हूँ। अब पूरा बन गे माहौल। ये हमार कका चाचा, कैसे गा? तो भाई पोज मारत हे। अब पूरा माहौल बना संगवारी हो। कैसे ब्रो? हाँ, ब्रो। नाम बता दो, नाम बता दो अपन अपन। Your name Sonu Verma. रुकना, रुकना, दिखत नहीं हस। चलो बता। सोनू वर्मा is the Khargiti Bandora. ये दादा। ठीक, ठीक, संगवारी हो तो देखो पूरा माहौल बनत हे। ये दे। गोवर्धन पूजा तुमन ला दिखात हूँ मैं, हाँ। वो देख गोवर्धन वहाँ पे। ना। तो यहाँ पे मैं हूँ, ये दे देख सकत हो। ये दे भीड़ पूरा तुमन ला दिखात हूँ मैं, वो। ये दे। ये राउत मन हमार गांव के छोटे छोटे नचैया मन। ये दे, देख सकत हो भाई, हमार गांव गोवर्धन पूजा इसने होथे। राउत नाचा हो संगवारी हो, देख सकत हो। ये हमर काका मन यहाँ पे खड़े हे, देख सकत हो भाई। और राधा जी बड़े भागड़ी भैया। बोलो भाई, आवाज नहीं आते यार। कैसे ब्रो? संगवारी हो तो हमर सबको दोस्त मन यहाँ पे आ चुके हैं। हमर जाने वाला है। तो अरे देख सकत हो भाई, फटाका फूटत था। चुप करवा के अपन निकल पहली। गाड़ी गिर के, गाड़ी गिर के बिल्कुल। वो दे संगवारी हो, देख सकत हो, वहाँ पे एक्सीडेंट हो गए, गाड़ी लौंडा गिर चुके हैं, पी पा के ज्यादा आगे तइसे लगत हे। ये हमर राजेश भाई संगवारी हो, देख सकत हो। संगवारी हो, देख सकत हो, हमर गांव पब्लिक ला पूरा माहौल बन चुके हे। और तीर म जाके तुमन ला गोवर्धन पूजा दिखात हंव मैं, बनी ता। जय गुरु। बोले यार, एक यार। मनीष भाई, बोल सकत हो। संगवारी हो, तो गोवर्धन पूजा हो चुके हे। अब पूरा माहौल बने चारों तरफ। अब हमन जाबो घर, घर नहीं जान, थोड़ा देर बाद जाबो घर। तो बने हमारे ब्लॉग में। जय श्री राम। जय श्री राम। चलो जी। दौड़ी एकदम। हाँ। ये दीपक भाई गाड़ी ले कल जो यार, अभी खर्चा नहीं करे यार। नहीं करे भाई, बाद में करबो यार। कौन में है रे? ओए। चारों कोती बम ही बम फूटा संगवारी हो। रुक, रुक, रुक। ये हमार वीरू भाई। दूसर देश के। हैप्पी दिवाली, हैप्पी दिवाली। तो संगवारी, अब जात हन हमर वो साइड, घर साइड। हाँ। आप हम भी फोड़ लूँ। फोड़ सकत हो भाई, अगर तुमन नी ले हो तो। छोटे वाला फोड़ो कीजिए। छोटे घलो हे दे। देख लो। हमर मेर ही फटाका हे, दीपक मेर वो वाले फटाका। हाँ, वो वाले फटाका हे। बोला तू मत मार दो। संगवारी हो, तो मैं घर आ चुके हूँ और मोला लगत रहिस भाई भूख दबा के, तो मैं खाए ल बैठ गया हूँ। ये दे रोटी, ये दे मोर सब्जी, और जानते हो गोवर्धन पूजा के दिन और तिहार के दिन का का सब्जी बनाथे तेला, जेमा सब सब्जी मिक्स रहिथे और ओकर स्वाद ला कोई भी सब्जी का बोलथे बीट नहीं कर सके, मतलब ओकर वो सब्जी सामने टिक नहीं सके। इतना बढ़िया सब्जी बनथे तिहार के दिन के। तो मैं घर आ चुके हूँ। उसके बाद मोर मोहल्ला में, मोर पारा में सब लइका मन, सब बड़े मन फटाका फोड़ही, ओला दिखात हूँ मैं तुमन ला, तभी मैं खाना खात हूँ, ठीक है। अब हमन फटाका फोड़त हन, तुमन मस्त आराम से फोड़ो। और आज के ब्लॉग में अतने रही, और कोशिश करबो तुम्हारे बर अच्छा से अच्छा ब्लॉग बना सकन और इंस्टाग्राम में रील बना सकन, यूट्यूब में सपोर्ट दिखाओ बढ़िया से। तो आज के वीडियो के लिए इतने ही, मैं दुलार देते हूँ।